न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दे खास डोगरी प्रोग्राम च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुसेंगी लेई आए आं सांबा जिले दी कैली ग्राउंड दे बिच। और इत्थै अगर गल्ल करचै ते जम्मू कश्मीर पुलिस यानी सांबा पुलिस दी बक्खी इक युवाएं गी मंच दित्ता गेआ, इक फुटबाल टूर्नामेंट दा जेह्ड़ा ऐ कि ओह् अज्ज आगाज इत्थूं कीता गेआ, जेह्दा यानी कि मुक्ख परौह्ने हे जेह्ड़े ओह् एएसपी सांबा सुरेंद्र चौधरी होर हे। और इ'यां गै अगर गल्ल करचै ते सांबा पुलिस दी बक्खी दा पिछले अगर दिनें दी गल्ल करचै ते लगातार युवाएं गी मंच दित्ते जा करदे, डिबेट कंपीटिशन कराए जा करदे, छिंज कराई जा दी, यानी दंगल कराया जा करदा। इ'यां इस सब पर गल्ल करने बास्तै साढ़े कन्नै एएसपी सांबा सुरेंद्र चौधरी होर बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। सर, अज्ज जेह्ड़ी टूर्नामेंट कराई गेई ऐ, केह् कुछ मकसद ऐ और किन्नियां टीमां एह्दे च भाग लै करदियां और पूरी टूर्नामेंट दे केह् कार्यक्रम रौह्ग? अज्ज दिक्खो, कैली मंडी सांबा दे बिच फुटबाल दा आयोजन कीता गेआ। एह् आयोजन डिस्ट्रिक्ट पुलिस सांबा ने सिविक एक्शन प्रोग्राम दे तैह्त कीता ऐ, जेह्ड़ी J&K police हर साल करवांदी ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने जेह्ड़े शहीद होए दे होंदे न, उ'नेंगी बी अस श्रद्धांजलि अर्पित करने आं। एह् जेह्ड़े प्रोग्राम न, एह् करवाने दा मेन मकसद साढ़ा एह् होंदा ऐ कि जेह्ड़ा अज्ज नशे दी तरफ युवा पीढ़ी जाए करदी ऐ, ओह् नशे दे बजाए खेलें आह्ली साइड अपना ध्यान रक्खे और इस करके टूर्नामेंट करवाए जंदे न। और साढ़ा जेह्ड़ा यूथ ऐ, नौजवान पीढ़ी ऐ, अगर ओह् अपनी एनर्जी सारी चैनलाइज करेगी खेलने आह्ली तरफ जां बाकी जेह्ड़ी एक्टिविटीज़ होंदियां न, अगर जरूरी निं ओह् खेलने आह्ली तरफ करनगे, दौड़ने दी तरफ हो गेआ जां कोई डांस हो गेआ, सिंगिंग हो गेआ, ताकि उं'दी जेह्ड़ी बी एनर्जी ऐ ओह् प्रॉपर यूटिलाइज होए, चैनलाइज होए, ताकि नशे आह्ली बक्खी ओह् जा ही निं सकन। किन्नियां टीमां भाग लै करदियां एह्दे च ते होर एह् फाइनल मैच कदूं खेढेआ जाना एह्दा? अज्ज जेह्ड़ा असें फुटबाल दा आयोजन कीता ऐ, एह्दे च अट्ठ टीमां जेह्ड़ियां जिला सांबे दियां ही न, अट्ठ टीमां पार्टिसिपेट करै करदियां न। अट्ठें टीमें दे पैह्ले आपूं च मकाबले होङन। अज्ज चार मकाबले होने न। एह् नॉकआउट टूर्नामेंट होएगा और चारें मकाबलें दे बिच जेह्ड़ियां विजेता टीमां होनगियां, चार टीमां, ओह् सेमीफाइनल पुज्जनगियां। कल उं'दे अस सेमीफाइनल दे टूर्नामेंट करांगे सवेरे, ते दोनों सेमीफाइनल दे बाद इक-इक टीम, जेह्ड़ियां दो टीमां, ओह् हो जानगियां फाइनल च। उं'दी अस कोशिश करांगे कल शामीं ही उं'दा फाइनल मैच हो जाए। किन्ना उत्साह दिक्खने गी लब्भा करदा युवाएं दे बिच? दिक्खो, युवाएं च काफी सारा उत्साह ऐ। इस तों पैह्ले बी असें चार-पंज प्रोग्राम करवाए। इक छिंज करवाई ही असें, छिंज दे बिच बी काफी उत्साह हा लोकें गी। छिंज दे बाद इक असें फ्री मैडिकल कैंप करवाया रामगढ़ दे बार्डर एरिया च, उद्धर बी काफी सारे लोक हे, ओह् आए, उ'नें फ्री मैडिकल कैंप दा फायदा लेआ। उसदे बाद असें ड्रग्स दे उप्पर इक सिम्पोजियम कराया, जेह्दे स्कूलें दे बच्चे हिस्सा लेआ। उ'नेंगी खैर जेह्ड़े जित्तन आह्ले हे, फर्स्ट, सैकंड, थर्ड, उ'नेंगी प्राइजेस बी दित्ते। बट कहने दा एह् मतलब कि जिस-जिस जगह बी असें प्रोग्राम हाली तगर कराए न, लोकें च काफी उत्साह दिक्खने च आया करदा ऐ। पिछले कल दा असें परमंडल एरिया च बी क्रिकेट दा टूर्नामेंट शुरू करवाए दा ऐ। इसदे बाद असें होर जेह्ड़े लाइन च अग्गें रक्खे दे न, इक प्रोग्राम साढ़ा एह् ऐ कि असें बच्चें गी लाइब्रेरी देनी ऐ। उसदे बाद इक जगह अस बच्चें गी जिम बी दे करने आं। काफी सारे प्रोग्राम आने आह्ले दिन तुस दिक्खोगे, और एह् सारे इस्सै चीज़ दी कड़ी ऐ कि युवा नशे आह्ले पासै निं जाए, स्पोर्ट्स आह्ले पासै आए। पुलिस बी अच्छा कम्म करा करदी। जिले सांबे दी अगर गल्ल करचै ते काफी, पिछले दिनें दी अगर गल्ल करचै ते काफी नशा तस्कर जेह्ड़े न ओह् पकड़े। पिछले कल दी अगर गल्ल करचै ते नशा तस्कर जेह्ड़े न ओह् पकड़े गे न। ते केह् कुछ मैसेज रौह्ग थुआढ़ा? बिल्कुल, दिक्खो, पुलिस आह्ले कम्म करा दे, लेकिन में इक चीज़ तुहानू क्लियर कर देआं, जेह्ड़ा अस लोक कम्म करे करने आं, एह् साढ़े सिविल लोक ही, जेह्ड़ी सिविल इद्धर दी सोसाइटी, उ'ऐ साढ़े कोलू कम्म कराए करदी ऐ, उ'ऐ लोक सानू खबर दे करदे, इंफॉर्मेशन दे करदे। जिस बेल्लै ओह् सानू इंफॉर्मेशन दिंदे न, साढ़ी कोशिश होंदी ऐ बंदा पकड़ने दी। और अस जिन्ने ज़्यादा ड्रग पैडलर पकड़ांगे, एडिक्ट पकड़ांगे, लोकें दे बिच उन्नी ज़्यादा लैह्र जाएगी और लोक उन्ने उत्साह कन्नै सानू खबर देनगे, ताकि अस अगला बी पकड़ी सकिए। बख्शा नहीं कोई जाएगा। बिल्कुल, बख्शेआ कोई निं जाएगा। साढ़ी स्ट्रैटेजी बिल्कुल क्लियर ऐ। स्टार्टिंग च असें केह् हा कि आने आह्ले टाइम च साढ़ी भरपूर कोशिश होएगी कि नशा मुक्त सांबा जिला हो जाए। शुक्रिया सर, न्यूज़ 18 से बात करने के लिए। एह् हे साढ़े कन्नै एएसपी सांबा सुरेंद्र चौधरी, जि'नें पैह्ले गै शब्दें च एह् गलाया कि डिस्ट्रिक्ट सांबा दी पुलिस ने इक प्रण लेदा ऐ कि डिस्ट्रिक्ट सांबा गी जेह्ड़ा नशा मुक्त ओह् बनाना ऐ। तो इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै ते सिविक एक्शन प्रोग्राम दे तैह्त गल्ल करचै ते सांबा पुलिस दी बक्खी दा जेह्ड़े पिछले दिनें दे काफी प्रोग्राम जेह्ड़े न ओह् आर्गेनाइज कीते जा दे कार्यक्रम, चाहे तुस दंगल दी गल्ल करी लैओ, चाहे तुस फ्री मैडिकल कैंप दी गल्ल करी लैओ, चाहे वालीबाल टूर्नामेंट दी गल्ल करो, चाहे क्रिकेट टूर्नामेंट दी गल्ल करचै, तो तमाम जेह्ड़े अलग-अलग थाने न उं'दे अंदर जेह्ड़े कार्यक्रम न कीते जा दे, ताकि युवाएं गी इक मंच दित्ता जा, युवाएं दे अंदर जेह्ड़ा टैलेंट ऐ ओह् उ'नेंगी निखारने दा इक मौका दित्ता जा और अपना टैलेंट दस्सी सकन और अच्छे पुरस्कार कन्नै इ'नेंगी सम्मानित बी कीता जा दा। इसलै अस मौजूद आं कैली ग्राउंड सांबा दे बिच, ते तुस दिक्खी सकदे ओ कि युवाएं दे बिच काफी उत्साह जेह्ड़ा ओह् दिक्खने गी लब्भा करदा और अट्ठ टीमां जेह्ड़ियां न इस पूरे टूर्नामेंट दे बिच जेह्ड़ियां ओह् भाग लै करदियां। और जि'यां एएसपी सांबा ने दस्सेआ कि इं'दी कोशिश इ'यै ऐ कि युवाएं गी इक मंच देइयै, ताकि युवाएं दा जेह्ड़ा ध्यान ऐ ओह् खेलें दी तरफ जेह्ड़ा कीता जा। सरकार दी बक्खी दा बी ऐसे केई कदम चुक्के जा करदे ताकि युवाएं गी इक स्पोर्ट्स दी बक्खी जेह्ड़ी ऐ ओह् दिशा दित्ती जा और इस्सै क्रम गी अग्गें बधांदे होई सांबा पुलिस दी बक्खी दा बी एह् कदम जेह्ड़ा ऐ ओह् चुक्केआ गेआ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुस सभनें दा स्वागत ऐ। अज्ज दी ग्राउंड रिपोर्ट करने आस्तै अज्ज अस पुज्जे दे आं माता रानी दे जेह्ड़े तिन्न नवरात्रे चला करदे न, उं'दा त्रीया दिन ऐ ते माता रानी दे दरबार गै अज्ज पुज्जे दे आं। मां बावे वाली दे दरबार, अस काली माता दे टैंपल इत्थै बावे च मौजूद आं, जित्थै कि तुहानू दर्शन बी करागे और कन्नै कन्नै गै दसगे कि किन्ना रौनकां जेह्ड़ियां न इत्थै लग्गी दियां न। त्रीया दिन ऐ, 13 ध्याड़ा, और एह्दे च अगर अस गल्ल करचै ते जम्मू कश्मीर दे अलग-अलग कोने तो शरधालु जेह्ड़े न पुज्जा करदे न। सब तो पैह्लें बाह्र दी तस्वीरां तुहानू दस्सा करदे आं। इत्थै लगातार जेह्ड़ा लंगर ऐ ओह् लग्गा करदा ऐ। इक आस्था होंदी ऐ सभी शरधालुआं दी कि अज्ज दा जेह्ड़ा ध्याड़ा ऐ ओह् किते ना किते जेह्ड़ा नवरात्रि दा पावन त्यौहार ऐ ओह् माता रानी दरबार जेह्ड़ा ऐ ओह् बितान। और उत्थै गै कन्नै अगर अस गल्ल करचै ते जम्मू कश्मीर दे अलग-अलग कोने तो जेह्ड़े शरधालु आवा करदे न उं'दे आस्तै भंडारे दा बी लोकां ने इत्थै आयोजन जेह्ड़ा कीते दा ऐ। लगातार अगर अस गल्ल करचै ते आस्था च लगातार बढ़ोतरी जेह्ड़ी ऐ होंदी और लोक लंगर छकी के लगातार इ'यै प्रयास करदे न कि किते ना किते जेह्ड़ी सेवा ऐ ओह् बी कीती जाए। कन्नै कन्नै कि शरधालु जेह्ड़े न ओह् पूरी तरह कोशिश करदे न कि इस आस्था दे जेह्ड़ी इक नैह्र ऐ ओह्दे च डुबकी ऐ ओह् लगाई सकन। और इत्थै तुस तस्वीरां दिक्खी करदे ओ माता रानी दे दरबार च लगातार जेह्ड़े शरधालु न ओह् ना सिर्फ जम्मू कश्मीर दे पर देश दे अलग-अलग कोने तो इत्थै पुज्जा करदे न। अज्ज त्रीया नवरात्रा माता चंद्रघंटा गी समर्पित ऐ और दुर्गा रूप चंद्रघंटा जेह्ड़ी ऐ मन्नेआ जंदा ऐ कि हमेशा माता रानी दी जेह्ड़ी आस्था ऐ ओह् एह्दे च होंदी ऐ और सारे जेह्ड़े न पूरी तरह कोशिश करदे न कि इस अज्ज दे ध्याड़ा जेह्ड़ा ऐ, अज्ज दे जेह्ड़े 9 दिन न ओह् माता रानी दरबार च, और ताईं अस दिक्खै करदे आं लगातार शरधालु जेह्ड़े न भारी मात्रा च इत्थै पुज्जे दे न और माता रानी दे दर्शन करा करदे न, माता रानी दे दरबार च मत्था टेका करदे न, मनोकामनाएं मंगा करदे न कि एह् जेह्ड़ा अज्ज ध्याड़ा ऐ ओह् पूरे तरीके कन्नै जेह्ड़ा ऐ ओह् इं'दा शैल होए, इं'दे जेह्ड़े जिन्ने बी अग्गें आने आह्ले कम्म न ओह् पूर्ण होन और हर इक तरह नाल कोशिश इ'यै कीती जंदी ऐ कि तुस दिक्खा करदे ओ हर इक प्रकार दे लोक जेह्ड़े न ओह् इत्थै पुज्जे दे न और साफ तौर पर एह् शरधालु न, इं'दे कन्नै बी गल्लबात करने जी। जी, जै माता दी, क्या नाम? रमेश। रमेश जी, माता रानी दे नवरात्रे चला करदे न, कि'यां तुस रौनकां लग्गियां? इक मिनट ठैरो, बंद करो तुस, मेह्नत कोला लाओ। कोई गल्ल निं। और जिस तरह साफ तौर पर अस गल्ल करचै ते रौनकां जेह्ड़ियां न ओह् लग्गी दियां न, दिक्खा करदे ओ कि'यां तस्वीरें च साफ तौर पर शरधालु जेह्ड़े न ओह् आवा करदे न, घंटी बजाई के माता रानी दे दरबार च अंदर जेह्ड़ा दर्शन करने आस्तै जावा करदे न। और साफ तौर पर इ'यै आस्था ऐ सारें दी कि एह् जेह्ड़े 9 दिन न ओह् माता रानी दे दरबार च जेह्ड़ा मत्था टेकी के ओह् जेह्ड़ा न ओह् करन। और उ'आं दिक्खा करदे तुस कि साफ तौर पर शरधालु जेह्ड़े न, ना सिर्फ जम्मू कश्मीर दे, बट देश दे अलग-अलग कोने तो जेह्ड़े न ओह् आए न। ओह् साफ तौर पर अगर अस गल्ल करचै ते माता रानी दे दरबार च मत्था टेकी के साफ तौर पर इ'यै प्रयास करा करदे न कि अस जेह्ड़े अज्ज श्रद्धा दे जेह्ड़े फूल न ओह् अर्पित करन माता रानी दे चरणें च। और ताईं तुस दिक्खा करदे ओ इत्थै रौनकां जेह्ड़ियां लग्गी दियां माता रानी दे दरबार च। हून तुहानू दर्शन बी करागे कि कि'यां माता रानी जेह्ड़ी ऐ लगातार सारें दी श्रद्धा जेह्ड़ी ऐ ओह् दिखदी ऐ, उन्हां दी जेह्ड़ी आस्था ऐ उ'नें गी हर इक प्रकार दी जेह्ड़ी उं'दी मनोकामना ऐ ओह् पूर्ण करदी ऐ। और ताईं तुस दिक्खा करदे ओ कि इत्थै भारी भीड़ जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै आए दे न। और जी कुछ शरधालु न इत्थै, उं'दे कन्नै बी गल्लबात। जी, केह् आखना, केह् नांऽ? मेरा काजल अग्रवाल। केह् आखना चाहगे, अज्ज नवरात्रे चला करदे न और तुस मत्था टेका? हमें अच्छा लगता है, नवरात्रे के दिन आए हैं तो बहुत अच्छा लग रहा है। बावे वाली माता की बहुत मानता है। देखो, माता रानी साक्षात आई हुई है। तीसरा नवरात्रा है और किस तरह की श्रद्धा है सब? सब में बहुत अच्छी सी श्रद्धा दिख रही है, रश है काफ़ी, काफ़ी अच्छा लग रहा है। क्या मनोकामना? कोई मनोकामना के नहीं है, यही है कि सारा हमारा देश अच्छे से रहे, उन्नति हो, कोई बीमारी ना आए, सब ठीक है। Thank. साफ तौर पर तुस दिक्खा करदे ओ, जेह्ड़े दर्शन न ओह् माता रानी दे लोक इत्थै करा करदे न और साफ तौर पर शरधालुएं च आस्था जेह्ड़ी ऐ पूरी तरीके कन्नै बरकरार ऐ। जम्मू कश्मीर दे, देश दे अलग-अलग कोने तो जेह्ड़े शरधालु न ओह् इत्थै पुज्जे दे न और दर्शन करियै किते ना किते जेह्ड़ी अपनी मनोकामना ऐ ओह् मंगा करदे न। आस्था दा इक बड्डा मंदिर जेह्ड़ा ऐ ओह् माता रानी दा दरबार ऐ, जित्थै लोक आई के जो डुबकी जेह्ड़ी ऐ ना ओह् लगाना चांह्दे न और सारे लोक जेह्ड़े न इस्सै तरीके कन्नै जम्मू कश्मीर दे अलग-अलग कोने तो जेह्ड़े न इत्थै पुज्जा करदे न। शरधालु जेह्ड़े न ओह् साफ तौर पर इ'यै आखदे न कि किते ना किते एह् जेह्ड़ा माता रानी दा दरबार ऐ इत्थै मत्था टेकेआ जाए। और ना सिर्फ अज्ज दी, बल्कि अगर अस गल्ल करचै ते महाराजा दे समें दी लगातार शरधालु जेह्ड़े न इत्थै पुजदे। पुजदे न। और साफ तौर पर अगर अस गल्ल करचै ते महाराजा ने जिसलै माता रानी गी कोलकाता तो लेई के इत्थै निवास करवाया हा, ते अदूं दा अगर अस गल्ल करचै ते लगातार माता रानी हर जगह जेह्ड़ी रक्षा ओह् करदी ऐ। और ताईं अस दिक्खा करदे आं शरधालुएं दी भारी भीड़ जेह्ड़ी ऐ इत्थै लगदी ऐ। और जेह्ड़े लोक वैष्णो देवी निं जाई सकदे, कटरा दर्शन करन निं जाई सकदे, ओह् माता रानी दे दरबार बावे च गै लगातार इत्थै किते ना किते जेह्ड़े दर्शन न ओह् करी करदे न। और इक्को मनोकामना मंगदे न कि सब जगह सुख शांति जेह्ड़ी ऐ बनी र'वै। मन्नेआ जंदा ऐ कि माता रानी ने जिसलै बी जम्मू कश्मीर च किसे बी तरह दा संकट आया ते उसी हरेआ, ओह्दा निवारण जेह्ड़ा जरूर कीता। और ताईं अज्ज अस दिक्खा करदे आं कि इन्नी भीड़ जेह्ड़ी ऐ शरधालुएं दी, हालांकि अज्ज शुक्रवार ऐ, ज़्यादातर रश जेह्ड़ा ओह् मंगलवार और ऐतवार होंदा ऐ, जां नवरात्रे दे दिनें च अगर अस गल्ल करचै ते काफी भीड़ जेह्ड़ी दिक्खने गी मिलदी ऐ। और ताईं कि अज्ज दिक्खा करदे आं कि किते ना किते शरधालु जेह्ड़े न ओह् जम्मू कश्मीर दे, देश दे अलग-अलग कोने तो लगातार इत्थै पुज्जा करदे न और इ'यै कोशिश करा करदे न कि माता रानी दे दरबार च मत्था टेकी के इक मनोकामना मंगा करदे न कि हर जगह सुख शांति जेह्ड़ी ऐ बनी र'वै, हर इक किसे दी मनोकामना जेह्ड़ी ऐ पूर्ण हो और हर किसे दी जेह्ड़े घर ऐ ओह् सुख शांति बनी र'वै और पूरा समाज जेह्ड़ा ऐ ओह् पूरे तरीके कन्नै हर इक किसे गी जेह्ड़ी बी उं'दी मनोकामना ऐ उसी पूर्ण माता रानी करे। और ताईं अज्ज माता रानी दे दरबार च जेह्ड़ा त्रीया नवरात्रा ऐ ओह् अज्ज मनाया जा करदा ऐ। तुहानू बी नवरात्रे दी मती-मती मुबारखां और तुहाडी मनोकामनाएं पूर्ण होन, एह् अस जेह्ड़ी पूरे तरीके कन्नै अस बी आस करदे आं। वीडियो जर्नलिस्ट चांद डोगरा दे कन्नै नेटवर्क 18 दे लेई जम्मू तो में रजत बोरा। न्यूज़ 18 दे खास प्रोग्राम च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दी मानचक पंचैत च लेई आए आं। साढ़े कन्नै मानचक पंचैत दे सरपंच न। इ'नें लोकें दी कुछ रोश ऐ, इं'दे गै जबानी सुनने आं कि इ'नें केह् प्रॉब्लम आवा दियां। सर, केह् प्रॉब्लम आवा दी तुसें? साढ़ी प्रॉब्लम एह् ऐ जी, जेह्ड़ा रोड एह् बना दा हून, मतलब जौड़ियां लेइयै इंद्री पत्तन तक, पुलै तक, अस चाह्न्ने आं भई इस रोड पर जेह्ड़ा इत्थूं घट्ट कोला घट्ट बनाया जा, ते क्योंकि जेह्ड़े सन 65 दे और 71 दे लोक रिफ्यूजी आए दे न, उं'दे मकान न, कुसै कोला इ'नें मतलब कुसै ने जगह दित्ती, कुसै ने नेईं। और दूसरा एह् ऐ भई इक तरफ नैह्र ऐ, दूई तरफ साढ़ी बस्ती ऐ। अस चाह्न्ने आं भई मतलब इस बस्ती दा जिन्ना घट्ट कोला घट्ट नुकसान होऐ, लेकिन जेह्ड़ा एह् 100 फुट रोड होआ दा, जिन्ना साढ़ा मानचक पिंड ऐ, एह् तकरीबन एह्दे बिच एह् जा दा ऐ, मतलब एह् पूरा तोड़ना पौना ऐ। अस गौरमैंट अग्गें रिक्वैस्ट करना चाह्न्ने आं भई जेह्ड़ा एह् गांव दा जेह्ड़ा एह् बचाया जा, ताकि मतलब एह् जेह्ड़ा उत्थूं दा, नेईं तां जेह्ड़ी जौड़ियां साढ़े मार्केट ऐ, ओह् मार्केट बी साढ़ी खत्म ऐ, ओह्दे बिच ओह् बी निं बची सकदी ऐ, क्योंकि थाने कोला लेइयै जिन्ना बी ऐ ओह् पूरा बजार खत्म होई जाग जे 100 फुट ओह् बनदा। तां अस चाह्न्ने आं भई इस बचाऽ कोला बाह्र जेह्ड़ी अस उत्थूं दा ऐ, साढ़े कोल जमीन ऐ जेह्ड़ी मतलब स्टेट लैंड ऐ, जां ओह् कोई बी ऐ, दूसरा डिग्री कालेज ऐ उद्धर, उद्धर अगर रोड जिन्ना खु'ल्ला 100 फुट बनाना ऐ, 100 फुट बनाओ, साढ़ा कोई ऑब्जैक्शन निं ऐ। लेकिन एह् ऐ भई मतलब एह्दे कोला ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़ा एह् गांव जेह्ड़ा बचाया जा, नेईं ते गांव साढ़ा एह् पूरा मानचक ऐ बर्बाद होई जाग। धन्यवाद। जि'यां कि इं'दा आखना हा कि साढ़े ग्रां दी बचाया जा, इस बाबत गल्ल करने लेई होर बी इस ग्रां दे साढ़े कन्नै लोक न। सर, केह् मसला ऐ? पूरा मसला दस्सो। मसला एह् ऐ जी कि जेह्ड़ा इंद्री पत्तन पर ब्रिज बना दा, उसदी वाइडनिंग वास्तै रोड गी अप्रोच रोड बना दी गौरमैंट। ठीक ऐ, पैह्ला बी एह् प्रपोजल हा और रोड दे वास्तै तहकीकात कीती गेई। और इक रोड इ'नें दित्ता ऐ पुला कोला लेइयै सिद्धा जौड़ियें तक, बाह्रों बाह्र। और ओह्दे बिच ज्यादा स्टेट लैंड ऐ, कन्नै डिग्री कालेज गी टच करदा ऐ। ते एह्दे पर ग्रां दी लोकें गी बादरेशन करने वास्तै, क्योंकि इत्थै बड़ी रिहाश ऐ कंढै दे, एह्दे रोड दा, ते इ'नेंगी अवाइड कीता जाए इस गल्ला, ओह् रोड गी ज्यादा फोकस कीता जा। फिर बी अगर गौरमैंट चांह्दी ऐ भी रोड बनाना, रोड बनाना इक अच्छी गल्ल ऐ, लेकिन एह्दी एग्जिस्टिंग ऐ, इसी 10 फुट 15 होर बधाई लैन, ताकि पब्लिक गी बी मकान बी निं टुट्टन, लोकें गी नुकसान बी निं होऐ। अग्गें लोक रिफ्यूजी न, कोई बेचारा देवे बटाले दा उट्ठे दा इत्थै आए दा, कोई वैस्ट पाकिस्तानी इत्थै आए दा, कोई दरेआ दा पारें दा इत्थै बस्से दा, ठीक ऐ। ते साढ़ी इ'यै गौरमैंट अग्गें बेनती ऐ भाई, कम से कम मिनिमाइज लोकें गी नुकसान होऐ, ठीक ऐ। कम्म बी चलै, रोड बी बनन, ते ओह् बी केह् नां, ओह् दिक्खो सामनै बोर्ड लग्गे दा, प्लस 20 लिखे दा ऐ, 20 मीटर ऐ, 20 मीटर मीन्स कि जो 70 फुट लेइयै उद्धर चलो, 20 फुट, एह् 100 फुट पूरा कीता। एह्दे कन्नै ते पूरा ग्रां गै डिसमेंटल होई जाना साढ़ा। एह् निशान एह् पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट ने पिछले कल गै लाए न। अच्छा। ठीक ऐ, और ओह् बी उ'नें विस्तार च लोकें गी ते निं एक्सप्लेन कीता भई एह्दे केह् मतलब ऐ, लेकिन एह् कैलकुलेशन कुतै कुतै लिखे दा 20 एम, कुतै 18 एम, कुतै 12 एम, तो एह्दा मतलब एस्टीमेट इ'यै लगदा कि एह् मीटर गै न। ठीक ऐ, अगर इ'यै स्थिति रेही ते कम्म जेह्ड़ा ऐ ग्रां दा बिच बड़ा इक किस्म दा रोश ऐ लोकें गी इस चीज दा बड़ी ऐ। लोक बी रिक्वेस्ट करा दे न इ'यै सारे अपने नुमाइंदे दे थ्रू, भई जेह्ड़ा रोड ऐ ओह् मेन उसी फोकस कीता जा, ओह् बनाया जाए। ते ओह्दे कन्नै केह् ऐ कि कम्म बी गौरमैंट दा चलग, साढ़ा बी चलग, साढ़े पासै रोड बना दे न, असेंगी कोई एतराज निं ऐ, गौरमैंट अच्छा करा दी ऐ, लेकिन समस्या बी सुनना गौरमैंट दा कम्म ऐ। ठीक ऐ जी, thank U, धन्यवाद। साढ़े कन्नै होर बी किश लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। जि'यां कि इं'दा आखना हा कि रोड इद्धरा निकला दा ऐ, डिपार्टमेंट ने नशान बगैरा कल लाइयै गेआ ऐ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? सर, जेह्ड़ा एह् रोड बना करदा ऐ, थोह्ड़ा इत्थै लोकें कन्नै गलत होआ करदा ऐ, क्योंकि इत्थै जैदातर जेह्ड़े एह् ग्रांऽ न, बिल्कुल रोड दे कन्नै बस्से दे न, और 100 मीटर दा जेह्ड़ा इ'नें 100 फुट दा प्रपोजल रक्खेआ ऐ, एह्दे कन्नै ग्राएं दी परिवारें गी बड़ी परेशानी ऐ। ते कल्लै दा जिद्धर नशान लाइयै गेदे न, लोक परेशान न, पूरा पूरा परिवार बड़ा परेशान ऐ, क्योंकि मैंह्गाई बड़ी ऐ, मकान बनाने कुत्थूं, लोकें कोल जगह गै निं ऐ। और साढ़े कोल, मतलब, गौरमैंट दे कोल ऑप्शन ऐ, क्योंकि जेह्ड़ा एह्दे डिग्री कालेज दे कन्नै नमां पुल, अपना रोड कड्ढा करदे न, ओह्दा त्रै बारी सर्वे होआ, त्रै बारी सर्वे होआ, उत्थै नशान लग्गे दे न पक्के। अस चाह्न्ने आं कि उसी, उस जेह्ड़े रोड दी ऐ 100 फुट उसी कीता जा, अगर इसी बधाना ऐ, इसी 15, 20, 40 फुट बधाई सकदे न। और जेह्ड़ी उद्धर जमीन ऐ नमें रोड दी, ओह् मैक्सिमम घाऽ चराई और स्टेट लैंड ऐ, और ज़्यादा ओह् टच जौड़ियां बाजार दा बाह्र टच करदा ऐ। और इद्धर क्योंकि टच करदा ऐ और पीएचई गैस्ट हाउस जेह्ड़ा जौड़ियां उत्थै टच करदा ऐ, ओह्दा सर्वे होई चुके दा त्रै बारी, एह्दा सर्वे निं होआ ऐ। एह् केह्ड़ा रोड ऐ? एह् सर इंद्री तों जौड़ियां रोड ऐ, पराना रोड ऐ, और नमें रोड दा बी इ'नें सर्वे कीता त्रै बारी। एह् 3.5 किलोमीटर ऐ, ओह् 2.5 किलोमीटर बनदा ऐ, उस जेह्ड़ा सर्वे होई चुके दा। ते एह् हून असेंगी निं पता लग्गेआ भाई इत्थै आनियै 100 मीटर दा एह् की लाइयै गे न, एह् ते डिपार्टमेंट गै दस्सी सकदा ऐ भाई की लाया, उसी की छोड़े दे न, केह् वजह, केह् नेईं। ते एह् ते दिक्खो कि लोकें दी हरासमेंट ऐ, उद्धर कोई परेशानी नेईं ऐ सर। हून तुस केह् असें सर गौरमैंट अग्गें इ'यै रिक्वेस्ट करने आं कि उस रोड दे उप्पर फोकस कीता जा। हां, गौरमैंट इसी बी बधा, मतलब जायज 30, 35, 40 फुट तक बधा, अगर 100, 150 फुट बनाना ऐ, उस रोड दे उप्पर फोकस कीता जा, ताकि लोकें दी परेशानी नेईं होऐ। में इन्ना गै आखना चाह्न्नां जी, thank U. जि'यां कि उं'दा लोकें दा आखना हा कि सरकार जेह्ड़ा दूए रोड आह्ली साइड ध्यान देऐ, हून सरकार गी चाहिदा कि जेह्ड़ी इ'नेंगी समस्या आवा दी ऐ, उ'नेंगी जल्दी कोला जल्दी हल करने दी कोशश होऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम पुज्जी दी ऐ डिस्ट्रिक्ट लाइब्रेरी कठुआ दे बिच। तुस तस्वीरें च दिक्खा करदे ओ कि इत्थै इक जेह्ड़ा तुस हाल इक दिक्खा करदे ओ, इत्थै जेह्ड़े अलग-अलग स्टूडेंट्स न, जेह्ड़े अलग-अलग एग्जाम्स दी कोचिंग लैने आस्तै इत्थै आंदे न। और तुसें सनाई ओड़चै कि वाहिद इक ऐसी लाइब्रेरी ऐ जम्मू कश्मीर च जेह्ड़ी सवेरे 9 बजे खु'लदी ऐ और रातीं 9 बजे तक्कर जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै खु'ल्ली रौंह्दी ऐ। और इत्थै कुछ स्टूडेंट्स न जेह्ड़े इत्थै रीडर्स न जेह्ड़े पढ़न आंदे न, और काफी सारे, पिछले दिनें दी गल्ल करिए ते साढ़े इक जिला कठुआ दी इक बेटी ही जि'नें जेकेएस दी परीक्षा जेह्ड़ी ऐ ओह् क्लियर कीती ऐ, और इस लाइब्रेरी दा ओह्दे बिच बड़ा अहम रोल रेहा। उं'दे कन्नै मलाटी करने आं, पुच्छने आं उ'नेंगी। जी, केह् नाम तुं'दा? जी, मेरा नाम आथिरा है। जी आथिरा, किन्नी देर दे इत्थै तुस करा करदे स्टडी? में 2021 च इद्धर आई ही ते मतलब 2 साल तकरीबन होई गेदे ते त्रीया साल ऐ। जिसलै साढ़ा फार्म निकलेआ हा 2021 च, उसलै असें इद्धर त्यारी शुरू कीती ही, आना शुरू कीता हा। किन्ना बड़ा योगदान दिखदे ओ इस लाइब्रेरी दा? बहुत ज़्यादा, क्योंकि बहुत सारे बच्चे ऐसे होंदे न जिं'दे घरै दी कंडीशन ऐसी होंदी जिद्धर तुहानू पढ़ने दा टाइम नेईं मिलदा जां ऐसा एटमॉस्फेयर नेईं मिलदा। ते इद्धर आइयै ना कि तुहानू छड़ा ओह् एटमॉस्फेयर मिलदा ऐ, बट जेह्ड़ा सपोर्ट मिलदा ऐ, जेह्ड़े लोक अग्गें पिच्छें होंदे ऐ, तुस 100 चीज़ां उं'दे कोलों सिक्खने ओ ते 100 चीज़ां उ'नेंगी सखाने ओ। ते ओह् ते रेहा गै ऐ हमेशा। कन्नै इक कंसिस्टेंसी जेह्ड़ी ऐ ओह् बनदी रौंह्दी ऐ, इक रूटीन जेह्ड़ा थोह्ड़ा सैट्ट होई जंदा इद्धर आने कन्नै। ते में ते बहुत ग्रेटफुल ऐं कि मिगी एह् जगह बड़े आराम कन्नै मिली। इक गल्ल पुच्छां कि बच्चे जेह्ड़े दिक्खने आंदा कि जम्मू कश्मीर दा, जिला कठुए दा बी बाह्र जंदे न कोचिंग लैने आस्तै, केह् दिखदे ओ, सारी सुविधां इत्थै मिलदियां? हां जी, कोचिंग उसलै तक ठीक ही जिसलै तक साढ़े कोल इंटरनेट नेईं हा। हून क्योंकि जेह्ड़ी बी तुहानू डाक्यूमेंट चाहिदियां, बुक्स चाहिदियां, ओह् सब कुछ थुआढ़े कोल ईज़िली अवेलेबल होई जंदियां। लाइब्रेरी च बी तुहानू बहुत सारी बुक्स ऐसी मिली जंदियां जेह्दे कन्नै तुस अपनी सकने ओ। जेह्ड़े बच्चे त्यारी करना चांह्दे, केह् आखगे कि लाइब्रेरी किन्नी बड़ी ऐ उं'दे आस्तै? बहुत बहुत अच्छी ऐ। जेकर तुस घर अपनी त्यारी करी पाने ओ तां ते मतलब ओह् ते बहुत अच्छा ऐ, तुहानू सपोर्ट मिली जंदा घरै आह्लें दा। बट इन केस तुहानू चाहिदा कि कोई ऐसी जगह हो जिद्धर जाइयै तुस कंप्लीटली डेडिकेशन नाल बैठी सकने, मतलब 6-8 घैंटे लाई सकने, ते एह् बहुत अच्छा एटमॉस्फेयर ऐ। कन्नै साढ़ा तुस दिक्खी सकने इंफ्रास्ट्रक्चर जेह्ड़ा ऐ ओह् बहुत अच्छा ऐ, बहुत ज़्यादा ओपन स्पेस है यहाँ पे चलने फिरने के लिए, तो वो भी कहीं ना कहीं रिजुविनेट कर देता है माइंड को। एक घर में कमरे में बैठना वो एक अलग चीज़ हो जाती है, यहाँ पे आके इंटरैक्ट करना ओह्दे कन्नै बहुत ज़्यादा हेल्प होंदी ऐ सारें गी। बिल्कुल, अथिरा होर हे, इ'नें बी आखेआ कि जेह्ड़े बच्चे क्रैक करना चांह्दे न एग्जाम अलग-अलग जेह्ड़े, ओह् बी इत्थै आई सकदे न और बड़ा अच्छा एटमासफेयर इत्थै मिलना और कोचिंग दे कन्नै-कन्नै एटमासफेयर बड़ा बधिया इत्थै, इ'नें आखेआ ऐ। किश कोई होर साथी साढ़े कन्नै जुड़ा दे न, अपू सिंह होर न, इं'दे कन्नै जानने आं, प्रयास करने आं। जी मैम। मैं पेशे से एक वकील हूँ, हाई कोर्ट में प्रैक्टिस करती हूँ और देश भर की विभिन्न हाई कोर्ट्स में, उसी के साथ साथ आम आदमी पार्टी की प्रवक्ता हूँ स्टेट की। इस इंस्टीट्यूट, यहाँ पे लाइब्रेरी अथॉरिटीज़ के साथ साथ और पुलिस अथॉरिटीज़ के साथ एक छोटा सा इंस्टीट्यूट चलाते हैं जिसे कहते हैं PPIAC। That's called Police Public Institute for Administrative Careers। इनको Indian polity and Indian Constitution पढ़ाती हूँ। पिछले 2-3 साल से इनको पढ़ा रही हूँ। काफ़ी स्टूडेंट्स हैं जिन्हें मैं ऑनलाइन जो है क्लासेस देती हूँ। ये क्लासेस फ्री ऑफ कॉस्ट रहती हैं। आथिरा जम्वाल एंड जानवी, I think ये एक बहुत बड़े एग्जाम्पल्स हैं जो उन्होंने इस लाइब्रेरी में इतना बेहतरीन पढ़ाई करी और अल्टीमेटली अपने गोल्स को अचीव किया। सभी बच्चों को अपील करना चाहूँगी कि जो भी बच्चे ऑनलाइन कोचिंग फ्री लेना चाहते हैं फॉर इंडियन पॉलिटी, चाहे वो भारत का संविधान हो या उन्होंने एनसीईआरटीज़ पढ़नी हो पॉलिटी को लेके, क्लास 6 से लेके क्लास 12 तक, वो मेरा कॉन्टैक्ट नंबर नोट कर सकते हैं, 7889793556। मुझे कॉन्टैक्ट कर सकते हैं एंड एवरी डे वील टेक, हम लोग 1 घंटे उन्हें पढ़ाएंगे और वो भी मुफ्त। बिल्कुल, एह् अपू सिंह होर हे, इ'नें बी आखेआ ऐ कि बच्चे जेह्ड़े किसे बी प्रकार दा जेह्ड़ा एग्जाम क्रैक करना चांह्दे, इत्थै जरूर आन और जेह्ड़ी सुविधा ऐ, जेह्ड़ी स्टडी ऐ, जेह्ड़े उं'दे डाउट्स न, ओह् इत्थै बिल्कुल जरूर क्लियर होङन। इत्थूं दे जेह्ड़े लाइब्रेरी दे साढ़े इंचार्ज न,